खेसारी लाल यादव के एग्रीमेंट खत्म हो गई। अब खेसारी लाल यादव सब कंपनी से गाना गईन। एकरा बारे में बहुत सारा न्यूज तू लोग सुन ले बोलो, लेकिन अभी तक ले विश्वास ना होत होई कि आखिर ई बात सही बा कि गलत बा। तो ये वीडियो में पूरा बना रहा हम बताओ तनी कि बात सही कहाँ तक ले हो सकता आ कहाँ तक ले गलत हो सकता। ठीक बा। सनी सिंह राजपूत एगो पोस्ट डालत रहन जेमे उ लिखत रहन कि पंकज भैया जौन की सीए बड़न, चार्टेड अकाउंटेंट कहल जाला सीए के। ठीक बा। तो सीए जौन बड़न उनकरा हेल्प से ग्लोबल म्यूजिक जंक्शन आ खेसारी लाल यादव के बीच में जौन भी डील रहा ओकरा के मतलब कि सॉल्व कर लियल गई और खेसारी लाल यादव पर जौन पाबंद जौन एग्रीमेंट रहा उ खत्म हो गई। ठीक बा। अब खेसारी लाल यादव हर कंपनी से गाना गईहन, लेकिन एगो बात एजा ई खटकता कि जौन नीतीश सिंह राजपूत है पोस्ट डलले बड़न उ बहुत पहले एक जगह पोस्ट डलले रहलन, लेकिन उ पोस्ट जौन जौना हिसाब से डलले रहलन ओ टाइप से ना हो पाल रहे, मतलब कि एग्रीमेंट सॉल्व ना भई रहे। ठीक बा। तो ए बेरा केंगा मान लियल जाए कि एग्रीमेंट सॉल्व भइल बा कि नइखे सॉल्व भइल। ठीक बा। जब तक ले ऑफिशियल खेसारी भैया आके लाइव ना बता दे, चाहे खेसारी भैया के टीम के केहू जैसे कि जौना लोग के हमनी के जानत तनी सन, जैसे कि उनकर मैनेजर बड़न चाहे हई अखिलेश कश्यप बड़न, ई लोग बताइलो तो लोग पुख्ता मानी। ठीक बा। लेकिन सनी सिंह राजपूत के पोस्ट पर लोग उतना विश्वास नहीं करत। तो हम तार लोग बता दी कि ई एग्रीमेंट के मामला जौन बा उ बहुत दिन से चल रहा बा। ठीक बा। हो सकता है कि सॉल्व हो गई लोग माने एंगा पोस्ट डालले बड़न खेसारी लाल यादव के फोटो डालले बड़न, तो हो सकता कि सॉल्व हो गई रहो आ नाहियो हो सकता। ठीक बा। जब तक ले खेसारी लाल यादव कंफर्म ना करियन तब तक ले पूरा कंफर्म मत मानिए लो कि सॉल्व हो गई बा कि नहीं भाई। ठीक बा। लेकिन हम तार लोग बता दी कि अगर सॉल्व हो गई हुई तो कौना मुद्दा पर सॉल्व भइल देखा। सबसे पहले का बात कि खेसारी लाल यादव के एगो गाना आइल माने पूरा रिकॉर्ड बना दिला बड़न जौन कि नींबू खरबूजा भइल हमरा कोनो लायक गाना ना लगे, लेकिन भैया का जाने केने से खेसारी लाल यादव के फैन के कि खेसारी लाल यादव के नाम के का जाने कहाँ से इतना मतलब कि व्यूज आ गई। 5 मिलियन एक दिन में व्यूज रिकॉर्ड एगो बन गई। ठीक बा। आ नींबू खरबूजा एकदम हिट हो गई। ठीक बा। हमरा तो गाना अच्छा ना लगल भाई, पर्सनली हम बता दी तो गाना अच्छा ना लगल। ठीक बा। लेकिन एकरा के देख के कहीं हो सकता है कि ग्लोबल म्यूजिक कहले हो कि भाई तू हमरो के गाना दो, अलगे अलगे कंपनियों के गाना दो, साइन करके इनकरा के छुट्टी दे दिले हो। ठीक बा। चाहे ई हो सकता कि खेसारी लाल यादव आ ग्लोबल म्यूजिक जंक्शन में कोई पैसा के लेन देन हो गई लोग, जैसे कि खेसारी लाल यादव से पैसा ग्लोबल म्यूजिक जंक्शन मानत रहनु तो उ पैसा दिया गई लोग, ऐसे कुछ हो सकता। जैसे कि मानल जा सकता कि ई जौन बात बा उ सही हो सकेला, खेसारी लाल यादव के एग्रीमेंट हट सकेला। लेकिन अभी कन्फर्म जौन डॉट चाहिए कि भैया कन्फर्म हो गई एग्रीमेंट हट गई, उ वाला डॉट अभी नहीं मिलल। नीतीश सिंह राजपूत के पोस्ट पर केहू विश्वास करता केहू नहीं करत। ठीक बा। लेकिन बात सही हो बा कहे से कि जब ऑफिशियल बयान आ जाई चाहे ग्लोबल म्यूजिक जंक्शन से चाहे खेसारी लाल यादव के तरफ से, तो मान लिया जाए कि हाँ एग्रीमेंट जौन बा हट जाओ। हमनियों के चाहते हैं कि भैया एग्रीमेंट हट जाओ, खेसारी लाल यादव फिर से गाना गाओ, फिर से वे बाहर लौट जाओ। ठीक बा। बाकी जौन बा खेसारी लाल यादव तो रिकॉर्ड बनाइए दिल। बाकी ये पर तहरा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। हम मिलते हैं अगला वीडियो।